तो है ना जाला तो साइकिल है ना गोइला लेके। अच्छा अरे हमर जान बड़ा जल्दी आ जा गइल ह। काल के थप्पड़ याद रहल का? अरे हमार सोन पापड़ी ऐसा कौनो बात नहीं खे। हई देखो हम तारा खातिर नया सूट और एगो नया टोपियो लेके आइल बनी। ल ल ल है फोन धरी। कैसा लागत तनी? नहीं नहीं वो एकदम कड़िया कड़ी।